जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनुश्री ब्लॉग में स्वागत है संगवारी। मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मस्त बढ़िया दाई से बातचीत चलही, ठीक है। अउ घर में का चीज, मतलब कि का सब्जी वब्जी बनत हे, तेनो आप मन ला पता चलही संगवारी हो, काबर के हमर घर बहुत सारा सब्जी बने हे आज। का हे, तिवरा भाजी, मुरई भाटा सुकसी, ऊपर में दीदी कुसुम भाजी, भतवा भाजी, टमाटर के चटनी, ठीक है। तो चलो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। कैसे कैसे का का करके, मतलब कि करके बनाए तेला नहीं दिखाऊँ, मतलब कैसे कैसे का का डाल के बन गए तेला दिखाहूँ। एकदम अच्छा दिखत हे, मस्त खुशबू आत रहिस हे, ठीक है संगवारी। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, आज बनत हमर घर मूली भांटा अउ सुकसी नवा गुन के सब्जी, कुछ इस तरीका से। देखो, मस्त बन एक नंबर ना, मस्त बेहतरीन दिखत हे। तो देखो, दीदी ह टमाटर टमाटर काट रही है। ए दीदी ह का करत हस? ए भतवा भाजी संगवारी हो, कितना जबरदस्त। देखो भतवा भाजी कैसे बनाथे? मस्त बनाथे। एती बर माँ बनाथे तिवरा भाजी, जो कि हो चुके अब बघारही। मस्त बढ़िया। एती बर भैया रेडी हो गए काम में जाए बर संगवारी। तो कुछ इस तरीका से दिख रहा है कुसुमवा भाजी। देखो कितना जबरदस्त भुंजा गए हे। ए बर पानी डबकत हे खलबल खलबल। एला तोप देथो, तोप तानू। ये एती बर तानू ह। तिही बनाथस का तानू? नहीं, देखत हँव। अरे भाजी ल खाबे त नहीं खास, का भाजी हे? कुसुम भाजी। कुसुम भाजी, ए हाय हाय हा, ए हाय हाय हा। कुसुम भाजी। नो है वो, भतुआ भाजी कहिथे का दीदी? भतुआ भाजी, भतुआ भाजी, जो कितना ही प्यारा दिखा संगवारी हो, अब्बड़ प्रोटीन रथे कहिथे ये भाजी में। त तानू गैस ला कम कर तो रे। मन है ना कचरा ही दवाई काम करथे। हाँ, गंवई गाँव में ऐसे ना बोए नहीं, ऐसने हे जाथे पेड़ मन के संगे संग। नहीं, तेमे जाथे त वो, अब तो अब तो ये कई बिकथे, कई महंगा। फेंकात नहीं पहले ना संगवारी हो, आप मन ला पता होही कैसन मन कई खा। हाँ। हमर घर भैया बेचथे ऐसे कि ना, कई भाजी खाथे अभी। आनी बानी भाजी, सरसों भाजी, भदुआ भाजी, कुसुम भाजी, प्याज भाजी, लाल भाजी, अउ पालक भाजी। पालक भाजी, मूली भाजी, गोभी भाजी। गोभी भाजी, सब भाजी बनथे। अउ तिवरा भाजी भुला गे रहे। अउ खट्टा भाजी भुला अउ खट्टा भाजी भी बनथे। अउ कड़ू वाला का कथे बोलथो? पटवा भाजी। पटवा भाजी। छत्तीसगढ़ के 36 प्रकार के भाजी मा 50 प्रकार, 36 प्रकार के भाजी मा कतना ठो हमर घर में बता दे हो, त बोल 10-12 ठो बताए हो हमें, नहीं? हाँ। गिनो नहीं? भाजी भी है। हाँ। तो मस्त बढ़िया भतुआ भाजी बना रही है दीदी, बनावत है दीदी ह संगवारी हो। अउ बाबू बेटू ओती सूत गे हवय। दीदी बना है देखो टमाटर के जबरदस्त चटनी, कई दिखत एक नंबर। वाओ। तो संगवारी हो दीदी मस्त बना है देखो टमाटर के चटनी, ये दे अच्छा लगत, खुशबू भी मस्त आत है। तो संगवारी हो दाई ह भी मस्त बढ़िया घाम तापत है, यहाँ दे ना वो घाम तापत हत। घाम में बैठ गया। ते बैठ ना, ठंडा लगत दाई। तोर साल ने वो स्वेटर ला काबर हेर देथस या पहिली ले यहाँ टांग रहे हेर के? काबर हेरथस वो, पहिने रहे कर ना, ठंडा नहीं लागे? पहिने रहे कर ना, काबर हेर देथस? कतेक बेर ले पहिरे रहूं, अच्छा नहीं लागे। काबर अच्छा नहीं लागे? ठंडा लगथे वो, 11 बजे तक ले पहिने रहे कर। अब पाए रहे तो नतनीन लाया। नतनीन पायल गए त पाए रहे सब बड़े में। हाँ, पाए रहे हम दू बेर ले। आय, अब के पैसा धरा है वो? आय? के पैसा धरा है? 10 रुपया पूर्णिमा मांगे हूँ, मैं कहाँ के पैसा पाहूँ? हाँ। तन दीस दीदी हा? आय, दीस। हमर भतीजा बहू आय रहिते, 100 दे दिस हे, तब कहाँ धर रहूँ? पूर्णिमा दे दे रहे, दवाई बूटी मंगा दे ठीक है। हाँ। 10 रुपया मांगे हूँ, तो धरा हूँ 10 रुपया, तिही धरे रहे तब दे हूँ। हाँ, हाँ, हाँ। 20 रुपया वो, 20 रुपया। आय? 20 रुपया। दे, कैसे? 20 रुपया, 20 रुपया। तिही धरे रहे त धरा हूँ, पाए रहे त। अउ मंझली अउ लान के दिस मोला पाले कहिके, तहन अब्बड़ ठंडा ठंडा हवा आथे के, खाल्हे म जाबो कहिके उतरे हो सबो झन। तब कोन ला देखे ल जाबे? हे घर नहीं जावस, वहाँ नवापारा भी नहीं चल देतेस या लइका पाए बर? नवापारा? हाँ। नवापारा में कहाँ? हाँ, वो सोनू के। हाँ। सोनू का होहे वो? ओकरो लड़की होहे। सोनू के? हाँ। अउ जांगर नहीं चले, कहाँ जाहूँ बेटी? जाबे नहीं, काबर नहीं जाबे? जांगर भी चलही, एकन बैठे बैठे जाबे, आ जाबे। एहे जाबे दाई, का कथे, परसदा, वो परसदा बुआ मन घर। नवा बहू आहे, नवा बहू। नाने थे कथे दई टूरा। हाँ। आज का आया? आन सगा, आन सगा। आन सगा है? हाँ। त नहीं जावस वो, ओकर घर बहू देखे बर नया वाला? कोन लेगही, कोन लानही, तेन जाहूँ बेटी में है। फोन लगाहूँ बुआ मन ला, लेगे लाही तहन जाबे। नहीं जाऊँ मैं है। काबर नहीं जात, देखे नहीं जाबे या? नहीं जाऊँ। अरे जाबे वो, का कथे, रानी दीदी घर भी जाबे न वो। आय? रानी दीदी घर? नहीं जाऊँ बेटी, काकरो घर। रानी दीदी का है, जानत हस? काकरो घर नहीं जाऊँ, 5 पैसा नहीं है हाथ में, कामे जाहूँ। हाँ, पैसा नहीं है तोर करा, कई सारा पैसा हवे। 5 पैसा। एहे नहीं जावत या वहाँ? रानी दीदी घर, वो रानी दीदी घर? नहीं जाऊँ। ओकरो घर तो आहे या? बाबू तो होय कथे। हाँ, बाबू होय होय, त काबर नहीं जाऊँ कथस या? अब्बड़ दुरिहा है। अब्बड़ दुरिहा है, माँ, नहीं पाए। छट्ठी होही, जाबे वो छट्ठी मा? नहीं जाऊँ कथों या, कहीं सको नहीं, का करे ल जाहूँ। देखे बर वो तो नाती के मुँह ला। देख तो नतनीन के नतने नाती आहे वो, ना? दाई कैसा रंगन पीढ़ी ल देख रही अपन, देखत हस? मस्त, बढ़िया। नहीं जाऊँ कथे दाई हा। दूबी बेले दवाई ल कथे। आज हरे 3 तारीख संगवारी हो, तो ब्लॉग बना लेथन, वो भी दाई से थोड़ा बहुत बातचीत चलत हे। दीदी ह गोठियात अभी भी दाई करा, काहे कुछ दाई ह कहाँ कुरुद जाहूँ कथे का वो? मतलब दाई के एकदम मन होवत संगवारी हो कि मैं कुरुद जाते हूँ ऐसे कहिके। त कामा जाहूँ, कैसे कामा जाहूँ कथे का दाई ह कि जाहूँ, का करूँ, कैसे करूँ, का कथे वो? ए, बाबू कहाथे, अमराल कथे, वैसे कहाथे। मतलब, आय। कुरुद जाहूँ कहाथे। हाँ, वो कुरुद जाहूँ कथस या? दाई ह पलटा दांत ला, अब इच्चे कुरुद जाहूँ या कहात रहिसे। मतलब, वहाँ रथे संगवारी हो, बस शादी होय तब से ना, अब वहीं आए हैं, तब पूरा जिंदगी वहीं बीत गई। अब ए दे लास्ट, ए दे अब जैसे एकदम बुढ़ापा आ गए बेचारी के में, तो लास्ट पल में वहाँ जाहूँ, ऐसे कहाथे अपन, मतलब बचे कुछ जो दिन है वाला, मतलब बचे कुछ जो दिन है वाला वहाँ बिताहूँ, ऐसे कहिके सोचत, लेकिन नहीं जाऊँ भाई, यहीं रहूँ, ऐसे कथे हमर मन के घर में। तो मस्त बढ़िया हवे दाई अभी, ना? ना अपन सबो झन नाती नोतरा घर जाबे का दाई के पसंद त का कथे वो? नहीं जाऊँ, नहीं सकूँ अब कहीं करे बर, ऐसे के। अब हे घर पूछता वो रानी दीदी घर जाही धन नहीं छट्ठी में। टोनाटार छट्ठी में जाबे नहीं रा। हैं? टोनाटार छट्ठी उसने कहते का? रानी घर वो, रानी घर। नहीं सकूँ जाए। गाड़ी में जाबे, गाड़ी में आबे, कम से कम रानी के से कही, हाँ, मोर दादी आहे, दादी के, नानी के कहे? नानी वो? बैठे बैठे जाए बर, बैठे बैठे आए बर। बेचारी अपन दिल के बात ला बतात हमन ला। वाला दुकान खोले हे। जूस बेचथे वो, जूस बेचथे। जूस बेचथे। कहाँ पैसा पैसा कर दे, अब्बड़ पैसा वाला हो गया तो नाती। नया? त कहाँ पैसा पैसा कर दे दाई? कहाँ पैसा पाहिया कमात वो जूस वूस बेचत हे बदे म पैसा, ना? पैसा वाला हो गया दाई वो। जाते नहीं। नान चला देखे। देखे बर, अउ का के नाती देखे बर, दू चार दिन ओकरे घर रहते। फोन करबो तब आही अपन कार ला धर के, नहीं? ऐसे तब जाबे। बस में जाबे, वो बस में अपन जाबे। गाड़ी मोटर वाला सब बंद। तो संगवारी हो, दाई करत इसने हमर मन के बातचीत चलते रथे। ठीक है, अभी कोई ल देखे वेखे ल नहीं जा आ सको, इसे कहाथे। और मेन चीज अभी ठंडा एकदम बढ़ गया ना, बढ़ जाथे, फिर गर्मी आ जाथे। तो ठीक है संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला एकदम तीसे छोटे से रखता हूँ। आप मन अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दूहू और मिलथन नया ब्लॉग में। ठीक है संगवारी हो, तो जब तक ले मया दुलार बनाए रहू।